अरे जीजी, जीजी, बे पड़ोस वाला अम्मा जी की तबीयत बहुत ज्यादा खराब है, चालो हाता तो पूछ र आवां आपां ही। हाँ छोटी, हाल चाल पूछवा ने तो चालनो ही है। सगळा पड़ोसी तो हाता ही पूछा यार, कोई रोटी पकड़ावे, कोई पाणी पकड़ावे। हाँ, हाँ, चाल। अम्मा जी। अरे, कुण है बाई? मैं ही हाँ अम्मा जी। थे आई, आओ बेटा, बैठो। और सावळ हो के अम्मा जी? अब केका सावळ हाँ बेटा, बस काढां हाँ दिन। तिस लागी है, थोड़ो पाणी पाओ। छोटी, पाणी पिला। हाँ, हाँ, पाणी लाऊं। ए तो थे पड़ोसी भला हो जणा दिन निकले। जीजी, अम्मा जी के परिंडा मटका में तो पाणी ही कोनी। हाँ बेटा, अठे कोनी लादे। 4-5 दिन होगा, मैं तो बीमार पड़ी हूँ, पाणी भरे कुण घड़ा में? वा कोई बात कोनी अम्मा जी, छोटी जा घरूं पाणी को लोटो भर लिया जल्दी सी। हाँ, हाँ, मैं घरूं भर लेर आऊं। अम्मा जी, थे चिंता मत करो, थे जल्दी ठीक हो जाओ। गळो सूखे। ल्यो अम्मा जी, पाणी। ल्यो अम्मा जी, पाणी पियो। पाणी। जीजी, देखो थे, राम जी क्यान का क्यान का दिन दिखावे। अम्मा जी के तीन-तीन बेटा है, तीनों ही पैसा वाला, नौकर चाकर है घरे, पर आज अम्मा जी ने कोई पाणी पाबा जिस्यो ही कोनी। छोटी। केबा दे बेटा, सावळ ही तो केवे लाण, आज पाणी पाणी ने, दाणा दाणा ने मोहताज हुयोड़ी हूँ। थे पड़ोसी मने पाणी पाओ और सगा बेटा तो हाल ही कोनी पूछे। पर अम्मा जी, थे थांका बेटा ने फोन वोन कोनी करियो की? हाँ, फोन तो करणो अम्मा जी। फोन तो तीनों ही बेटा ने करायो, पर पाछो जवाब कोई कोई कोनी आयो, ना ही कोई मिलबा ने आयो। आया ही कोनी? हाँ, केवे टाइम कोनी, काम धंधा छोड़र कियां आवां। वाह भाई, करो थांका काम धंधा। जीजी, थे और करो ना पाछो फोन एकर को, इयां इने अकेला तो अब कियां छोड़ां आपां ही, और रात बिरात आपां ही कने रहीजे कोनी। मैं थांका बेटा ने पाछो फोन लगाऊं अम्मा जी। थांका तो बेटा तीनों ही पढ़िया लिखिया है, बड़ो वालो वकील है ना थांको बेटो, थांका वकील ने फोन लगाऊं मैं। स्पीकर पर ही करूं। हेलो। हाँ, हेलो वकील साहब, मैं थांके गांव हूँ बोल री हूँ, थांके माताजी की तबीयत ठीक कोनी। हाँ, तो डॉक्टर ने दिखा दो। पर वकील साहब, मैं तो पड़ोसी हाँ, मैं तो मांके कानी फर्ज निभाई रिया हाँ, दिखा दियो डॉक्टर ने, लेकिन थे बेटा हो, थाने आणो चाहिए अबे तो। देखो, माँ तो रोजीना ही बीमार पड़ती रहे, तो मैं काम धंधो छोड़ छोड़ रोजीना थोड़ी आऊँ। म्हारे कोर्ट में बहुत ज्यादा काम है, बहुत ज्यादा केस आयोड़ा है, फाइलां पड़ी है इतनी सारी, है ना। तो दिखा दो कोई ने डॉक्टर ने और कने, म्हारे कने आबा वास्ते टाइम कोनी। और बियां भी दो बेटा और बैठा है ना माँ के, हैं, तो बेन दो ने फोन कर लियो, मने काई वास्ते करो हो? ओ वकील जलम्यो, जण मैं सोना की थाली बजाई। जणे आज थाने थाल जिमावे अम्मा जी। मैं थांका दूजोड़ा बेटा ने फोन लगाऊं अम्मा जी। थांको दूजोड़ो बेटो तो बहुत बड़ो बिजनेसमैन है ने, वो जरूर आ जाई। मैं बेन फोन लगाऊं। हेलो। हाँ, मैं थांके गांव हूँ बोल री हूँ, थांके माँ की तबीयत ठीक कोनी, तो थे आ जाओ। मैं कैसे आ सकता हूँ? मेरा इतना बिजनेस चल रहा है यहाँ पे, मुझे कितना लॉस हो जाएगा। अरे, पर थांकी माँ बहुत ज्यादा बीमार है। अरे, माँ तो बूढ़ी है, उनकी तो उम्र पूरी हो चुकी है, लेकिन हमारी उम्र तो अभी सामने पड़ी है। वैसे भी उनके दो बेटे और बैठे हैं, मुझे ही क्यों परेशान कर रहे हो? उनको फोन कर लो, उनको बुला लो, उनकी भी तो कोई जिम्मेदारी बनती है। हाँ। देखो थे, क्यान का बेटा है जीजी, हैं? माँ ऊं बढ़र ने एका बिजनेस की पड़ी है, पैसा की पड़ी है। वाह रे सांवरा, वाह। ओ दूजोड़ो बेटो जलम्यो जण पूरा गांव में मिठाई बांटी। जणे आज थाने पाछा मेवा मिले अम्मा जी, देख ल्यो। अम्मा जी, अब थांका तीजोड़ा बेटा ने भी फोन लगार देख ही लूं, वो तो डॉक्टर है, वो तो बीमारी को सुणर जरूर आ जाई। हेलो। हाँ, हेलो डॉक्टर साहब, थांकी माँ की तबीयत ठीक कोनी अठे गाँव के मायने। हाँ, तो मैं काई करूँ? काई करूँ? अरे डॉक्टर साहब, थांकी माँ बीमार है, बहुत ज्यादा बूढ़ी है, एकन रात बिरात एक मिनख तो चाहिए है। अगर बीमार है तो दिखा दो कोई सरकारी अस्पताल के मायने, और नी तो रेबा दो, अपने आप ही ठीक हो जाई। और बिया भी माँ के दो बेटा और बैठा है, एक अकेला के मारे ठेको कोनी लियोड़ो। काम धंधा के टाइम सारो दिन काई फोन करो? हाँ। यान का बेटा ने तो जित्ता झपेड़े ना बित्तो ही कम है। रेबा दे बेटा, अब रेबा दे, की फोन नी करनो। ए बेटा का जन्म पर मैं इतनी खुशियां मनाई, इतनी मिठाइयां बांटी, आज भी बेटा मन नौ नौ आंसू रोवाणे। अम्मा जी थे रो मत, थांका बेटा भले काम नी आवे पर मैं पड़ोसी बैठा हाँ थांके। जीजी अकेला तो कियां छोड़ जावां। भगवान कृष्ण केवे कि अगर कदे कोई अच्छाई के वास्ते कोई झूठ बोलनो पड़े ने थोड़ो घणो, तो बोल लेनो चाहिए। अब देखो अम्मा जी, कियां भागता भागता आवे थांका बेटा। अम्मा जी, कदई कदई खुद को हक लेबा के वास्ते आदमी ने सख्त बननो पड़े, और आज थाने भी सख्त बननो है। आज थाने थांका बेटा का मोह के मायने आंधो कोनी होनो है, आज थाने थाको हक लेनो है। और अगर आज थे मारी हाँ के मायने हाँ नहीं मिलाई ने अम्मा जी, तो जिंदगी भर अठे ही पड़ोसियां के भरोसे पड़्या पड़्या सड़ता रेवोला। जीजी, थे अब काई करबाळा हो? अबार ध्यान पड़ जाई छोटी। बेटा, अब थे जाओ घरे, नरी देर होगी, कितनी देर बैठी रेवो मार कने। यही चालबो करी, भगवान भलो करे थांके पड़ोसियां को। थोड़ी देर बैठा हाँ अम्मा जी। माँ, माँ, माँ। ओ काई नाटक है माँ? तुम ऐसा कैसे कर सकती हो माँ? थे माँ की माँ हो या दुश्मन? आ माँ है जणे ही तो थे ई दुनिया में हो। अगर आ थांकी दुश्मन होती और थाने ई दुनिया में लेर ही कोनी आती तो थे शायद आज अठे खड़ा ही कोनी होता। जीजी बाईसा, माँ तो बा हुए जिकी टाबरां को भलो सोचे, और टाबर भी बे हुए जिका आपका मायता को भलो सोचे। अरे जीजी बाईसा, पर किसी माँ आपका टाबरां के ऊपर केस करे है? जद टाबर समर्थ होता हुआ भी बेबस माँ बाप ने रोटी नहीं देवे ने, तो माँ बाप ने कानून को सहारो लेनो ही चाहिए। और अम्मा जी भी अब वो ही करी। अम्मा जी आपकी जिंदगी में आपका तीनों बेटा ने पढ़ाया, लिखाया, काबिल बनाया, लेकिन आज अम्मा जी परवश हो चुकी है। ए कन इतनी इनकम कोनी, इतनी आमदनी कोनी कि ए दो टाइम की रोटी खा सके। ए का शरीर में इतनी ताकत कोनी कि ए खुद को खाणो खुद बना सके। तो ई अवस्था के मायने हर माँ बाप को हक बने कि जका बेटा ने बे पाल पोसर बड़ा करया है, बे बेटा बे की सेवा करे। अगर बेटा आपकी ई जिम्मेदारी हूँ भाग रिया है, तो फिर माँ बाप ने कानून को सहारो लेनो ही चाहिए। वो ही सहारो अम्मा जी ले रिया है। अगर थे तीनों अम्मा जी की सेवा नहीं करो, इन्हें इज्जत मान सम्मान थाका घर में नहीं राखो, इन्हें दो वक्त की सही रोटी नहीं डालो, तो अम्मा जी थाके तीना के ऊपर केस करी। मैं वकील कन सब कागज बनवा चुकी हूँ, सब तैयारी कर चुकी हूँ। अम्मा जी सिर्फ एक मौको देबो चाह रही है आपका बेटा ने। अगर थे थाकी गलती सुधारो तो ठीक है, नहीं तो फिर तैयार हो जाओ कोर्ट कचहरी के वास्ते। अब आया ऊंट पहाड़ के नीचे। माँ, क्या आप अपने ही बेटों के ऊपर केस करोगी? माँ, मैं थाका बेटा हाँ। बेटा? कटे है बेटा? मैं लारला 5 दिन हूँ बीमार पड़ी हूँ, लाचार होयोड़ी पड़ी हूँ। मने ए पड़ोसी रोटी दे रिया है, ए पानी पा रिया है। कटे है बेटा? बेटा होता तो मैं अटे यहाँ बीमार लाचार अकेली थोड़ी पड़ी होती। कटे है बेटा? थाने सूखा में सुआणती, मैं गीला में सोती, मैं खुद भूखी रहती पर थाने रोटी जिमाती। और आज मैं इतनी लाचार होगी, कठे है बेटा? थाने सगळा ने पाळ पोस और बड़ा करिया, और आज जद मने थाकी जरूरत पड़ी, जणे थे पल्ला झाड़ लिया। कठे है बेटा? जद थे लोग म्हारो नहीं सोचो तो मैं थाको कियां सोचूं? पर माँ। पर वर काई कोनी डॉक्टर साहब, हर बे बूढ़ा माँ बाप जेका परवश हो चुक्या है, बेने पूरो हक है आपका बेटा के सागे रेबा को। ई चीज के मायने कानून भी माँ बाप को ही साथ देवे। क्यों वकील साहब, आपने तो ध्यान नी हुलो? हाँ, वो। अब थे तीनूं आराम हूँ बैठ सोच ल्यो कि कोर्ट कचेरी करनी है या फिर माँ की सेवा करनी है। माँ, माँ, दुनिया की चकाचौंध के मायने मैं यान को डूब्यो कि म्हारी जन्म देबाली ने ही भूल गो। मैं आ चीज ही भूल गो कि आज मैं डॉक्टर हूँ तो सिर्फ थारी वजह हूँ। एक डॉक्टर को तो फर्ज हुए सबकी सेवा करनो, और मैं म्हारी माँ की ही सेवा कोनी कर रियो। मने माफ कर दे माँ, म्हारे से गलती होगी। तू म्हारे साथे चाल, मैं थारो इलाज भी कराऊं और तने म्हारे साथे राखूं। माँ, वास्तव में पैसा कमाबा की होड़ में, मोटा शेरां की दौड़ में मैं भूल ही गा कि म्हाने जन्म देबाली एक माँ भी बैठी है। माँ, म्हाकूं गलती तो हुई, पर अब आ गलती कोनी होवे। मैं तीनूं थाका बेटा हाँ, थाको जका कन मन हुए, थे बी कन रेवो, जित्ता दिन हुए बित्ता दिन रेवो, थाने कोई मना कोनी करे। थाका तीन तीन घर है। बहुत बड़ा बिजनेस तो फैला लिया, पर ये भूल गया कि अगर तुम नहीं होती तो ये बिजनेस मैं कैसे कर पाता। तुमने मुझे इस काबिल बनाया, तभी तो आज मैं ये बिजनेस कर पा रहा हूँ। तुम हमारे साथ ही चलोगी माँ, हमारे साथ ही रहोगी। ठीक है अम्मा जी, थे थाका तीनों बेटा ने एक मौको देर देख ल्यो। पर अगर ये तीनों थाकी अच्छा तरीका हूँ सेवा करे, थाने अच्छा तरीका हूँ राखे, तो बहुत ही बढ़िया बात है, वरना आपा की वकील साहब के कने फाइल तैयार है। वकील साहब समय समय पर आता रही थाके तीना के घरे देखबा के वास्ते के अम्मा जी की सेवा क्यान की हो री है। जीजी बाईसा, अब शिकायत को मौको कोनी मिले। मैं भले ही थोड़ा देर हूँ समझा, पर मैं समझ गा। माँ, चलो माँ के सागे। सॉरी, सॉरी। अम्मा जी, मैं थाकी सगली तैयारी करा दूँ और थे जीजी का नंबर लेर जाजो, की तकलीफ हुए ना, फट फोन घुमा दीजो। कोई शिकायत कोनी मिले, माफ कर दे माँ।